जय धर्मे। ओलगदन। एन दुई ठो खीरी तेंगा बेद्दन। पहला खीरी नामे हिके रंगे बिरंगी टेटेंगा। ई दक्षिण अफ्रीका धरती ही कत्था हिके। अस्ता जंगल नू नाना प्रकार ही रंग बिरंगी टेटेंगा ख़क्खरी। ओंगोन ओन्टे शिकारी ओन्टे कोहाँ रंग बिरंगी टेटेंगा धरचस और शहर नू बीसा गे होचस। आ टेटेंगा एरा गे बहुत सुंदर रहचा। औंगे बग्गे आलर खेंदा गे बरचर। खेंदो आलर बग्गे मंजर, औंगे टेटेंगा नू बोली लगाबाचर। ओरतस 1000 डॉलर ती बोली शुरू नंजस। और ओरतस 2000, 3000, 5000 बढ़ते केरा और आखिरी नू बढ़राते बढ़राते 1 करोड़ मंजा। ख़ने ओन्टे आलर वन विभाग नू खबर चिच्चस। वन विभाग ता आलर बरचर कि नीलामीन रोक लगाबाचर और पुलिस विभाग नू खबर चिच्चर। पुलिसर बरचर और टेटेंगा, शिकारी और जमारिन तंग्है कब्जा नू होचर और कचहरी नू पेशी नंजर। कचहरी नू जमार ही कत्था मेंजस कि जज साहेबस बाचस, एन्देरगे ई टेटेंगा ही एवंदा बग्गे दाम रई। आलर ही भीड़ नू ओरतस बाचस, अरे जज साहेब, इदिनिम एड़पन्ता आली इल्ची। इदिनिम मेंजस कि जज साहेबस बाचस, एन 2 करोड़ चिओन। और आ ख़नेम केस ही रफा दफा नंजस। एंग्है दूसरा खीरी ही नामे तलाक। ओंगोन ओन्टे आलस तंग्है आली ती तंग मेंजस की तलाक गे केस फाइल नंजस। कचहरी नू जज साहेबस मेंजस, नीन एन्देरगे तलाक चिआ बेद्दालदय? आलस बाचस, एंग्है आली एंगन बहुत तंग ननी। एंगन नसड़ी छिला गे बाई, प्याज खंडा गे बाई, बर्तन और किचरी नोड़ा गे बाई। आलस ही कत्थन मेंजस की जज साहेबस बाचर, अरे ईद कोहाँ कत्था मल्ली, नसड़िन कटिक गरम ननके, होले आद ही छिलका सहजन ती उरखा कालो। और प्याज खंडा ती आगे फ्रिज नू ठंडा ननके और खंडा होले ठंड नू जलन मल मनो। और बर्तन नोड़न ती आगे अदिन गरम अम्म नू ओक्के चीके होले सहजे साफ मना कालो। और किचरिन सर्फ नू साजना ती आगे अम्म नू जोबड़ा के चीके, किचरी साफ मनो और बिलचो। समझ कर का? ई कत्था मेंजस ही आलस बाचस, एन एंग्है केसन वापस होआ लगदन। एन बेस लेखे बुझुरकन कि निंग्है हालत एंग्है ती हूँ गया गुजरा रई। जय धर्मे।